नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं गुञ्जन नारी साहित्यिक संस्थाया सहकार्यय् नेपाल भाषाया महिला कवितय्गु भाषा व बिम्ब प्रयोग विषयक विचार गोष्ठी लिसें कविता वाचन ज्याझ्वः याःगु दु। मातृभाषा कोष व व्याकरण विभागया प्रमुख त्रैलोक्यमान बनेपाली अगिबया अध्यक्षताय् विवाद जूगु ज्याझ्वलय् कवि प्रतिसरा साय्मि नेपाल भाषाया महिला कवितय्गु भाषा व बिम्ब प्रयोगया विषयलय् ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। ज्याझ्वलय् 10म्ह कविपिं ईश्वरीमैया श्रेष्ठ, लक्ष्मी माली, रजनी मिला, सिल्भिया राजोपाध्याय, रिता महर्जन, शान्ता शाक्य, दिव्या ताम्राकार, हिसिलिना शाक्य, रिता महर्जन ऋतु, विमला मानन्धरं कविता वाचन यानादीगु खःसा वाचन जूगु कविता बारे साहित्यकार सुलक्षणा मानन्धरं समीक्षात्मक टिप्पणी यानादीगु खः। प्रज्ञा प्रतिष्ठानया परिषद दुजः डाक्टर मधुसूदन गिरिं बिम्ब विधानयात कयाः थःगु बिचाः तयादीगु खः। ज्याझ्वलय् परिषद दुजः बाबा बस्नेत, गुञ्जनया अध्यक्ष जलेश्वरी श्रेष्ठं नं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः।